मारो भाई मुझो दादलो दोस्त गोट राजा बुधे पियो लगे आई दोस्त जी दोड़े जी फरमाइश आप पेश खिदमत मिले चंद ओ प्रीत तुझे पाड़े में मार रे भाई प्रीत तुझे पाड़े में मुखे मिली हुई दावत सभई कम सिराए कई सजन मुंह संबत सिज बीठे यती पतुस प्रीत खाधे पीते जी न हुई जरूरत सोचम त को मारू मिले कया मेड़ मिलत तचण जो इतला मिले मन सजन खे सुतत मारू हिक मिलियो बे आई सीने ते हथ के बोल बुधाई कहा दुर्क बुसित पर सुबह जा जा सत दा मोटो की न महर चवे मोटियो की न महर चवे सजन सजी रात पे कयो इंतजार नकी मारू मोटियो न का खबर चार औ इने आसरे ते जो छो अचे यार संजे सुदुस मेह करे त थोरो थम बुखार सबनी कयो आराम कर भला सुबह कभी गुफ्तार पर मुखे न किथे हुई रिंद किथे हो करार यार सजी रात सवार मुखे महर हुई महबूब अची अची ओ प्री मुत गसाए छजा गस कदे किथे ने तुजा दस मु त मिलण ले कया वडा हिन वस पो बि करी पियो कावड़ू तोखे चांद भोजे जस अरे दी तन तो शाबस रहदो मया रूडी मारते प्री पराए शहर में आयुस तुझे कार जो न को कम कार हो नकी वठड़ो हो बिजभान मुंह चयो महबूब निसा बनल हे मनुआ धान पर तोखे जो जापो मिलियो तो फरमायो पान अरे चौ से ता हलियो वजे हाणे ई जोहान पुत सजन सूर निसान अज महर मोटण दी कई छोरा बार न अग्या पोया केर हिको आसरो अल्लाह में जो तो में हो हिको यार दिल पर तो विध के छजो था चुनहते बिहार पुत तो उनी दे दिल तार जो बाहर मोटी मांगते बाहर अर्ज के वाहे अज दी तई 24 साल महबूब जे विछोड़ के थियो इश्क के लिखण के 24 साल गुजरी चुका है वो महबूब जो मोह न ॾिठो है सच्ची मोहब्बत पर अजूबे उन जे दिल मां केड़ी आह निकरंदी जन खां जानी जुदा करण वारो को हुंदो सामो नजर अचे घुमंदो त उन जे महाराज कयो आहे त खुदा करे त दुश्मन के खुदा करे का दुश्मनन केड़ी बाह लगे बच्चे न प्यार जो वेड़ी एड़ी हवाए लगे छजा जमाने असांजा सफा फिफड़ साड़े सभई तबाह थियन जे वजी थी आह लगे छिनी विया ज़ोरी रिबाई महर खां पंहिंजो पिरी मुखे घुराए खुदा हित न तो अरवाह लगे भलिया पेट जी बुख जग साया तकरार हुजे पर खुदा करे को पंहिंजे सजन खान धार हुजे असांजे सूर सठा शाल अहिड़ा कोड़ सहे लुछा सीए जीअं सीर महल ढोर लुछे ॾियण वारे त विछोड़ो अहिड़ी तरह ॾिनो रुन सनमा मूंसां थे राज रुनो कठे जे यार हुजे हा मूंसां टिबाई महर रुखिय सुखिय ते वजह करे हयाती गुजर उते मार रे अर्ज कयो त भली कटो दुश्मन हुजे तने कटो दुश्मन हुजे पंहिंजे सजणन खां धार न हुजे वरी दुआ कई थी दुश्मन के खुदा करे ओ खुदा करे त दुश्मन खां न दिल बर दूर हुजे
जो वडो ज़ालिमा विछोड़ो तो मजबूर करे किथे ही महर निभाई अगे हो कह जो मुधल पर हिन इश्क दुनिया में छजो मशहूर करे सजण मुझे अखर ओ तू के दुआही परे सिकदी सन्नू साह के तजण तो दम निकरे कमकार छड़े अध में चा पंध करे तब निसा महबूब जो मन को हाव ठरे दर्शन सिवा दीवानो पियो वापस गोठ वरे तोखे भी खबर कान पवे को झोरीअ में पियो छुरे सजण तोखे सारिया सवत दासा वरे महर वजी मसीत में पियो रोई दुआऊं घुरे तरब को करब करे अदा मोहन सा महबूब जो महर भाई उस कयो इन दजाली दौर में ॾाढो ॾुखियो हूंदो आहे घर खां निकिरणो बिना जापे जे तुंहिंजे तरफ़ ॾे फिरंदो था तुंहिंजो जापो मिले हींअर चवसलियो हुजे मथां बदिरा बि अचे हिते को मुंहिंजो सौट त कोन वेठो कीअं के ओ दरिया पार करे यार तुझे ले चऊं रे दरिया पार करे यार तुझे ले चऊं हिते बियो केड़ो भला सौट सगो वेठो अथो हिते बियो केड़ो भला सौट सगो वेठो अथो रे दरिया पार करे ओ दरिया पार करे यार तुझे ले अथो ओ दरिया पार करे यार तुझे ले अथो हिते बियो केड़ो भला सौट सगो वेठो अथो हिते बियो केड़ो भला सौट सगो वेठो अथो अशराफ मारू तुझे सिर जैसा के अशराफ मारू तुझे सिर जैसा के चूहे पराया चोर देवागे चूहे पराया चोर देवागे दरिया पार करे यार तुझे लेता तो ओ दरिया पार करे यार तुझे लेता चऊं हिते बियो केड़ो भलो सौट सगो वेठो अथो हिते बियो केड़ो भलो सौट सगो वेठो अथो खेल तारियो परे खां आयल नौगन खेल नौगन खेल तारियो परे खां आयल केड़ी भला हिते बनिया है कायल केड़ी भला हिते बनिया है कायल दरिया पार करे ओ दरिया पार करे यार तुझे लेता चऊं हिते केड़ो भलो सौट सगो वेठो अथो हिते केड़ो भला सौट सगो वेठो अथो अठोनी हुट भाई के जियो तुझे घर में भाई के जियो तुझे घर अगर तू लिखास बैठो घर अगर तू लिखास बैठो घर में दरिया पार करे इतना पार करे यार तुझे लेता चऊं इते जो केड़ो भलो सौट सगो वेठो अथो